म्ह्याय् नामय् ब्वःबिउगु पौ नांगु चाहिँ नि सफू चाहिँ नि ब्वनीगु झ्वलय् थौं वया सफुतिइ च्वंगु न्हय्‌गूगु च्याप्टर न्हापायापिं मनूसित धइगु पति च्याप्टर ब्वनेत्यना। थ्व जवाहरलाल नेहरुं थः म्ह्याय् इन्दिरा गान्धीत च्वयातःगु पति चाहिँ नि पौया नेपाल भाषां अनुवाद खः। थुइत अनुवाद यानातःम्ह करुणाकर वैद्य खः। थौंया च्याप्टर न्हापायापिं मनूसित न्यनादिसँ। मनूत व मेपिं जन्तुत मुख्य पावर हे मनूतय्‌गु बुद्धि हे खः धइगु झीसं न्हापायागु पति ब्वने धुन। थ्व हे बुद्धिं यानाः वइत नाश याये धुंकूपिं भयंकर जन्तुत स्वयाः मनूत झन चलाख, हाकनं बल्लाः यानाबिल। मनूतय् बुद्धि बढे जुयावसेंलि वइगु शक्ति नं बढे जुल। न्हापां मनूतय्‌के शत्रुत नाप ल्वायेत छुं ज्यावः लवः मदु। वं खालि ल्वहँतं जक इमित कय्‌के फु। अनंलि वं चिचिपुगु ल्वहंयागु मुल थें ज्याःगु पाः, भाला दय्‌कल। हाकनं मेमेगु अनेक चिजबिज ल्वहंयागु दय्‌कल। झीसं जेनेभायागु अजायब घरय् नं हाकनं साउथ केन्सिङटन अजायब घरय् थज्याःगु हे ल्वहंयागु ज्यावःत आपालं हे खना। जिं थ्वया न्हापायागु चिठी धइगु च्वापुयागु विस्तारं मदयावन। हाकनं एसिया व मध्य युरोपं हिम नदीत मदयावन। लुमया वःलिसे मनूत उखें थुखें फैले जुयावन। उगु बखतय् छेँ छेँ छुं दुगु मखु। मनूत गुफाय् च्वनाच्वन। बुँइ ज्या यायेमाः धइगु छुं दुगु मखु। मनूतय्‌सं फलफुल व हाकनं जन्तुत स्यानाः नयाच्वन। बुँइ छुं मपुइगुलिं जा वा मरि धइगु दुगु मखु। इमिसं जा थुइगु धइगु नं स्यूगु मखु। अय्‌नं सायद इमिसं दन दन च्यानाच्वंगु मि लाछुलु जुइमाः। इमि जा थुइत थलबल वा कराही छुं नं दुगु मखु। छगू खँ खुब हे गजब। थ्व जंगली मनूतय्‌सं तस्बिर च्वये सः। पक्का नं इमिके भ्वं, कलम, सिसा कलम, बुरुस छुं दुगु मखु। इमिके खालि ल्वहंयागु मुल, हाकनं च्वका च्वका लूगु ज्यावः जक दु। थ्व हे ज्यावलं इमिसं गुफाया अंगलय् जन्तुतय्‌गु तस्बिर च्वत, अर्थात् तस्बिर किल। इमिसं च्वयातइगु तस्बिर गुलिं गुलिं खुब हे बांलाः। अय्‌नं थुपिं फुक्क ध्वः जक कियातइगु खः। ध्वः कीगु यक्व अःपु, छं स्यू, हाकनं मस्तय्‌सं आपाः यानाः थुकथं च्वइगु खः। गुफाय् दुने साप हे खिउँगुलिं इमिसं छुं प्रकारया सारा छाँटयागु मत च्याका जुल जुइमाः। झीसं थन धइपिं मनूतय्‌त पेलियोलिथिक अर्थात् ल्वहंयागु युगयापिं मनूत धकाः धाइगु। उगु समययात ल्वहंयागु युग धाल, छाय्‌धाःसा मनूतय्‌सं थःगु फुक्क ज्यावः ल्वहंयागु दय्‌कल। इमिसं धातुयागु ज्या काये सःगु मखुनि, थ्व आपाः यानाः छ्यंगूयागु चिजवस्तु धातुयागु, विशेष यानाः नँयागु दय्‌कल। अय्‌नं उगु कालय् नँ वा धलो धइगु स्यूगु मखु, उकिं झन ज्या याये थाकुगु ल्वहं हे ज्यालगय् यानाच्वन। ल्वहंयागु युग सिधये न्ह्यः संसारयागु जलवायु नं आपालं हेरफेर जुयावन। हाकनं झन गरम जुयावल। च्वापु खुसित तापाक उत्तरी महासागरपाखे हटे जुयावन। अले मध्य एसिया व युरोपय् ततःधंगु जंगल दयावल। थ्व जंगलय् छगू न्हूगु हे जातिपिं मनूत च्वनाच्वंगु खने दु। झीसं नकतिनि कनापिं पेलियोलिथिक मनूत स्वयाः थुपिं आपालं हे चलाख। अय्‌नं इमिसं थःगु ज्यावः ल्वहंयागु हे दय्‌काच्वन। थ्व मनूत नं ल्वहंयागु युगयापिं खः, अय्‌नं लिपायागु ल्वहं युगयापिं जुल। इमित नियोलिथिक अर्थात् लिपायागु ल्वहं युगयापिं मनूत धकाः धायेगु यात। थ्व लिपायागु ल्वहं युगयापिं मनूतय्‌गु विषयय् बांलाक बिचाः यानाः स्वयेबलय् आपालं उन्नति याःगु खने दु। मनुष्यतय्‌गु बुद्धिं यानाः इमित मेपिं जन्तुत स्वयाः खुब याकनं न्ह्यःने बढे याना यंकल। थ्व नियोलिथिक मनूतय्‌सं कृषियागु तःधंगु आविष्कार यात। इमिसं भुइँ जोडे यानाः अन्न पिना हल। थ्व इमिगु लागि तःधंगु हे खँ खः। इमि न्हिथं शिकार यानाः जुइगु सिबय् आः याकनं हे थःगु नसा प्राप्त जुल। इमि आपाः सुम्क च्वनेत ई दत। उकिं आपाः आराम कायेगु, हाकनं बिचाः यायेगु ई नं दत। हाकनं गुलि गुलि फुर्सद दत, उलि हे इमिसं न्हूगु न्हूगु वस्तु वा उपाय पिकया हयेगु, उन्नति बढे यायेगु याना हल। इमिसं चायागु भाँडाकुँडा दय्‌का हल, हाकनं थुकिं इमिसं जा थुइ नं सय्‌का हल। ल्वहंयागु ज्यावः नं खुब बांलाः, हाकनं बांलाक हे पालिस तया हल। इमिसं सा, खिचा, फै, दुगु थुजःपिं पशुत नं लहिना हल। इमिसं थाजय् थायेगु नं स्यू। इपिं चिचिखागु छेँचा व बल्चाय् च्वनाच्वन। आपाः यानाः इमिसं थ्व छेँचात पुखूया दथुइ दय्‌कीगु जुयाच्वन। छाय्‌धाःसा अन वयाः जंगली जन्तुत व मेपिं मनूत वनाः हमला याः वने मफु। थुमित उकिं पुखूबासित धयातल। छं झीसं थुमिगु विषयय् थुलिमछिकं गथे सिल धकाः आश्चर्य जुइ फु। इमिसं छुं किताब नं च्वयातःगु मदु। अय्‌नं जिं धाये धुन कि थ्व मनूतय्‌गु बाखं ब्वनीगु सफू धइगु प्रकृतियागु सफू हे खः। थ्व ब्वने अःपुगु मखु, थुकी आपाः धैर्य माः। आपालं मनूतय्‌सं थ्व सफू ब्वनेया लागि थःगु जीवन हे पाना वनाच्वन। हाकनं इमिसं प्राचीन कालयागु आपालं जीर्णावशेषत व हाकनं मेमेगु चिजत मुंकातल। थ्व जीर्णावशेषत तःधंगु अजायब घरय् फुक्कं मुंका तइ। उकिं अन झीसं व नियोलिथिक मनूतय्‌सं दय्‌कातःगु बांबांलाःगु तलकय् जूगु पाः, थलबल, ल्वहंयागु बान, मुलु, अथे हे मेमेगु आपालं वस्तुत स्वये खन। छं हे नं थुपिं आपालं स्वये खने धुंकल, सायद छं ल्वःमन नं जुइ फु। इपिं छं हाकनं स्वये दत धाःसा छं इमिगु बारे बांलाक थुइका काये फइ। जि ल्वहंनि जेनेभायागु अजायबघरय् छगू पुखूया बस्तीयागु खुगू बांलाःगु नमुना दय्कातल। पुखुलिइ सिँयागु थाँत गाडे यानातल, अले इमि द्यःने सिँ लाया हल। व सिँयागु छेँचात दय्कातल। अले व फुक्कं भूमि नाप छगू चिकिचा धंगु टापु स्वाकातल। थन लिपायागु ल्वहंयागु युगयापिं मनूतय्सं जन्तुतय्गु छेंगूया वसः पुन वा गबलें गबलें म्वःतागु नालुया कापतं नं वसः पुन। नालु छगू कापः दय्केत ज्यालगय् जूगु सुका दुगु मा खः। थ्व मनूतय्सं उन्नति व विकास यायां वन। इमिसं सिजः व धलःतय्गु ज्याभः नं दय्का हल। छं स्यू कि धलःतय्गु सिजः व टिन ल्वाकछ्यानाः दय्कातःगु वस्तु खः। हाकनं थ्व धलःत सिजः व टिन नितां स्वयाः नं छाः। इमिसं लुँ नं ज्यालगय् यात। हाकनं उकिं तिसा दय्काः धाँचाकाचा नं याना हल। थ्व मनूत 10,000 दँ न्हापा च्वनाच्वंगु जुइ। अय्नं झीसं ठिक्क मिति व पर्व स्यूगु मखु। थ्व ब्याक्क आपाः हे अनुमान याइगु जक खँ खः। आः तक ला झीसं लखं लख दँयागु खँ ल्हानाच्वनागु खँ छं सि हे स्यू। आः झीपिं आःयागु युग ससतिक वयाच्वनागु दु। लिपायागु ल्वहंयागु युगयापिं मनूतय्संनिसें थौंयापिं मनूत तक छकलं छुं तुतय् जूगु वा हेरफेर जूगु खने मदु। अय्नं झीपिं व स्वयाः यक्व हे फरक। प्रकृतियागु हे तरिकां व हेरफेर बिस्तार बिस्तारं जुल। भिन्न भिन्नगु जातित दयावल। हरेक जाति थःथःगु लँय् वन, थःथःगु हे धाचां जीवन बिते यात। संसारयागु भिन्न भिन्न भागय् भिन्न भिन्न जलवायु जुयाः मनूतय्सं नं उकियात ल्वय्क फेरफार यायेमाल। उकिं आपालं फेरय् जुयावन। थ्व खँ झीसं लिपा बिचाः याये। छन्त छगू मेगु थौं धायेमाःगु दनि। लिपायागु ल्वहं युग सिधयेत्यंगु समयय् मनूतय्त छगू तःधंगु हे आपत विपत जुल। जिं छन्त न्हापा हे उ समयय् भूमध्य सागर समुद्र हे मखु धइगु धयातन। अन खालि छुं पुखुर जक दयाच्वन। उकिं आपालं मनूत च्वनाच्वन। अचानक हे युरोप व अफ्रिकाया बिचय् जिब्राल्टरया सत्तिक च्वंगु भूमि लखं त्वपुल। हाकनं एटलान्टिक महासागरयागु लः भूमध्य सागरयागु क्वय् लाःगु ख्वंचय् दुहां वन। थ्व लः बाः वंवं व जाय्का बिल। हाकनं व पुखुली वा पुखूया सत्तिक च्वनाच्वंपिं असंख्य मनूत लखय् दबय् जुल जुइ। इपिं गनं बिस्युं वने थाय् मन्त। सलंसः मिल तक अन लः हे लः जक जुल। एटलान्टिक महासागरयागु लः व गाः मजातले बाः वन जुइ। उकिं भूमध्य सागर धइगु समुद्र बने जुल। सायद छं व तःधंगु जलामय जूगु विषयय् ब्वंगु हाकनं न्यंगु नं दये फु। बाइबल सफुलिइ थ्व खँ धयातःगु दु, हाकनं झीगु संस्कृत सफुलिइ नं थ्व खँ उल्लेख यानातःगु दु। धयातःगु व हे भूमध्य समुद्र जाया वःगु जुइ फु। थ्व थपाय्सकं ग्यानापुगु संकष्ट जुल कि बचय् जुया वने फुपिं छुं मनूतय्सं थ्व खँ फुक्कं थः मचातय्त कनातल जुइ। हाकनं इमि मचातय्सं नं थ्व लुमंकाः थ्व खँ हाकनं थः मचातय्त कन जुइ। थुगु हे प्रकारं पुस्तौं पुस्ता तक थ्व बाखं चले जुया वःगु जुइ। थौंया न्हय्गूगु च्याप्टर थन हे क्वचाल। कन्हय् च्यागूगु च्याप्टरय् भिन्न भिन्न जातित गथे जुयाः दत धइगु विषयय् ब्वनेत्यना। कन्हय्त लँ च्वनादिसँ, पियाच्वनादिसँ।